بسم الله الرحمن الرحيم وأما من خفت موازينه وأما من خفت موازينه فأمه هاوية فأمه इधर आपने गुना करना है फ़उम्मुहु हाविया फेस शो करे प्रॉपर सीधा बैठे वमा अदराका वमा अदराका मा हिया वमा अदराका मा हिया prayer lesson tashahhud kiधर हो हेलो अत्तहियातु लिल्लाहि वस्सलावातु वत्तय्यिबातु अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु व रहमतुल्लाहि व बरकातुहू السلام علينا وعلى عباد الله الصالحين أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا عبده ورسوله اللهم صل على محمد وعلى آل محمد